बाण शब्द गुरां रा, घायल वे जकों री ए बात। अरे। महात्मा बड़ी सुंदर लेखनी लिखी। खमा महाराज। पतिव्रता नार पिया री गम जाणे, कोई जाणे लाण कंवारी बातों। बातों। अरे बिना विवेक वा फिरे भटकती, इण कारण खावे लातों। अरे लागा बाण शब्द गुरां रा, घायल वे जकों री ए बातों। पतिव्रता लुगाई वे। अरे। और पतिव्रता स्त्री वे नी। खमा। महात्मा लिख्यो भी, लुगाई तो पतिव्रता ही वेणी चाहिए। अरे। और घरे धणी रे लुगाई में आपस में प्रेम वेणो चाहिए। उठे लक्ष्मी वास करे। अरे। नी तो लक्ष्मी बाहर जाय के तो खुद दोंतिया करे, ने अठे ऊभी जान कहूं करो। अरे। क्योंकि एक लुगाई तो लक्ष्मी रो रूप है। खमा महाराज। लुगाई एक शक्ति रो रूप है। अरे। लुगाई एक जोगमाया रो रूप है। खमा। अलग अलग तरीके हूं अपनी चाय करे। अरे। लुगाई बण, बहन बण, माँ बण, बुआ बण, आप जाणो अलग अलग तरीके हूं आ शक्ति रो ही रूप है। अरे। उठे लक्ष्मी वास करे। खमा। नहीं तो लक्ष्मी वास करे कोनी। नहीं तो एक बार लक्ष्मी रे ने भगवान विष्णु रे आपस में दोंतिया भरा हुआ। अरे। लक्ष्मी जी के मृत्युलोक में भगत म्हारा। खमा। उण टाइम भगवान विष्णु के थोरा भगत कोनी कोनी। तो? उठे भगत म्हारा है। तो के थोरा भगत कोनी कोनी, लक्ष्मी जी के उठे भगत सब म्हारा है, म्हारा। पैसे बिन मात कहती पूत कपूत मेरा, पैसे बिन भाई कहता दुखदाई है। अरे। अरे पैसे बिन काका कहता किसका भतीज लगे, पैसे बिन सासू कहती किसका जमाई है। अरे। अरे पैसे बिन पंछन में बैठन का हक नहीं, पैसे बिन लोग वाक यूं ही हंसाई है। खमा। अरे कहत कवि गंग ये है दुनिया के रंग। रंग। अरे कलयुग के समद में तो पैसे की बढ़ाई है। कलयुग में पैसे री बढ़ाई है। लक्ष्मी जी के उठे भगत म्हारा है, थोरा कोनी कोनी। खमा। तो कि आज तू म्हारे करणो। अरे। भगवान विष्णु है भगमा कपड़ा पहरिया। खमा। साधु रो रूप बणायो। अरे। मृत्युलोक में शहर रे मों एक बंगले रे धके आन अलग अलग किया। खमा। सेठ बाहर आयो। अरे। भगवान विष्णु के भाई सेठ थोड़ा पाणी पिला दे। खमा। के बापजी मों पधारो। के नहीं भाई, काले लागे चौमासो। अरे। चतुर्मास। खमा। एक बढ़िया जगह देख ने बैठो, 2 महीना अठी अठी फरो कोनी। अरे। के बापजी म्हारे घर में जगह घणी, अठी थे चौमास बह जाओ। खमा। उण टाइम भगवान विष्णु साधु रूप में के तू गोंवरों ने बूढ़ा आदमियों ने चार जणों ने हेलो कर दे। अरे। तू हेठ है ने परो नटे तो पछे मैं बैठे पछे उठोंला कोनी। खमा। के बापजी थाने उठणो के कोनी। अरे। भगवान उठे चतुर्मास में बैठ गया। खमा महाराज। लक्ष्मी जी भगमा कपड़ा पहरिया। अरे। जोगण नो रूप धारण कियो। खमा। उण मृत्युलोक रे हागी हेर में हागी बंगले जगे जान अलग रे अलग किया। अरे। सेठ बारे आयो, सेठ थोड़ा पाणी पिला दे। खमा। के बापजी मों पधारो। के नहीं भाई, हम साधु हैं, काले लागे चौमासो, बढ़िया जगह देख, चौमासे बैठो, पछे 2 महीना अठी अठी फरो कोनी। अरे। तो पाणी पा दे। खमा। हेठ गयो मों पाणी री झारी भर लायो। खमा महाराज। लक्ष्मी जी के दूजे रे बर्तन में मैं पाणी पीऊं कोनी। आपरी झोली रे मों चांदी री गिलास निकाली। खमा महाराज। माथे हीरा पन्ना जड़ियोड़ा। अरे। इसमें डाल दे। खमा। वा गिलास पाणी भराई, दो एक गुटका लेन फन गिलास फेंकी। खमा। हेठ के बापजी हाथ में सूटी परी गई की। अरे। के बर्तन एक बार ही काम में लो, दूजी बार उण बर्तन ने काम में लेवो कोनी। के बापजी तो मों पधारो, थोड़ो भोजन कर दो। अरे। के ना भाई, ये तो धापोड़ा हूँ। के दो कोळिया ही ले दो, दो गिलास ले दो। अरे। मों गया 32 भोजन, 33 सब्जी, थाल परोसियोड़ो। खमा। लक्ष्मी जी के रे सेठ, मैं पहला ही कह्यो नी, बीजे रे बर्तन में मैं खाणो पीणो करो कोनी। बीजोड़ी झोली रे मों होने रो थाल निकालियो। अरे। माथे हीरा पन्ना जड़ियोड़ा, इसमें डाल दे। खमा। उनमें भोजन परोसियो, दो एक गिलास लेन वो पड़िया पतल कागदी वाली थाली की फेंको। अरे। फन वो थाल फेंक्यो। खमा। हेठ के बापजी, के तने कह्यो नी, एक बार ही बर्तन ने काम में लो, दूजी बार बर्तन ने काम में लेवो नी। यूज एंड थ्रो, यूज में लेन फेंक दिया करो। अरे। हेठ देखी रे, ए महाराज, अठे चौमास परो करे ने। खमा। तो कई थाल, कई गिलासों भेळी होई। मौज लाग जावे। के बापजी, म्हारे उठे एक महाराज चौमासे बैठा ने थे ही म्हारे घरे चौमासो कर दो। अरे। लक्ष्मी जी कह्यो, एक घर में दो मता वे कोनी। का तो उण महाराज ने निकाल बारे। अरे। देखो, मैं बों चौमासे। चौमासे। नी तो मैं मोरे है कोई बाबा हनुमान सिंह जी के उठे जान चौमासे घड़ी बेहों। अरे। हेठ मों गयो, भगवान विष्णु ने के बापजी, म्हारे उठे एक बीजा महाराज आया रा। खमा। थे म्हारे भाई रो घर रियो पाड़, उठे चौमासे बह जाओ। अरे। भगवान विष्णु कह रे, मैं पहला ही कह्यो नी, चार जणा गोमरो ने हेलो कर दे। खमा। हमें मैं उठूं कोनी। अरे। वो हेठ के बापजी, होरा होरा उठो तो ठीक है, नहीं छोकरो ने हेलो करूं। अरे। भगवान विष्णु बाहर निकलिया, लक्ष्मी जी मों बड़ता, लक्ष्मी जी ने हंसो आयो। खमा। लक्ष्मी जी इशारे इशारे में कहता नी, मोरा भगत है, देखो धक्का देन काढे। अरे। घंटे भर लक्ष्मी जी रुकिया, भगवान विष्णु टाल लक्ष्मी जी कदे रेवे कोनी। घंटे एक लक्ष्मी जी 9 2 11 ने 11 तिया 33। सुबह हेठ उठियो, नी तो उठे भगवान विष्णु। अरे। नी उठे लक्ष्मी जी। खमा। एक दीवार रे माथे नोमो लिखियोड़ो देख्यो। अरे। सेठ रो नोमो हूजो। हूजो। के सूजा सहजे मिलिया राम, कीकर सारूं थारो काम। काम। हे सूजा सहजे मिलिया राम, कीकर सारूं थारो काम। अरे। अरे दुविधा में दोई गमाया, माया मिली नी राम। राम। नहीं तो तू लक्ष्मी ने प्राप्त कर सक्यो, नहीं भगवान विष्णु ने प्राप्त कर सक्यो। खमा। तो केवे लागा बाण शब्द गुरों रा, घायल वे जकों री ए बातों। पतिव्रता स्त्री के, पतिव्रता नार पिया री गम जाणे, और कांई जाणे लवाण कंवारी बातों। अरे। अरे बिना विवेक वा फिरे भटकती, इण कारण खावे लातों। लातों। अरे लागा बाण शब्द गुरों रा, घायल वे जकों री ए बातों। हे पतिव्रता नार भई बुद्धवंती। खमा। वा ई जाणे पीवजी री बातों। अरे। अरे भिड़िया अंग भरम सब भागा, छोड़ चली कुबदों री बातों। पतिव्रता लुगाई और धणी रे और लुगाई रे बीच में कदी पर्दो नहीं वे। अरे। गुरु और चेले रे बीच में कदी पर्दो वे नी। और पर्दो है और प्रेम रे बीच में कदी पर्दो वे कोनी महाराज। वे कोनी। इण वास्ते महात्मा लिखे, पतिव्रता नार भई बुद्धवंती, वा जाणे पीवजी री बातों। अरे। अरे भिड़िया अंग भरम सब भागा, छोड़ चली कुबदों री बातों। बातों। अरे लागा बाण शब्द गुरों रा, घायल वे जकों री ए बातों। पतिव्रता स्त्री कहवे। खमा। आसमान टूटन नीचो आ जावे। अरे। धरती उलट पुलट हो जावे। खमा। हाथी समुद्र रो पाणी परो हूके। खमा। पण पतिव्रता लुगाई के, हूँ मारे घरे धणी ने कदी भूलूं कोनी। ए पतिव्रता रा लक्षण वे। अरे। नी तो एक धणी रे लुगाई रे प्रेम घणो। खमा महाराज। घरो धणी घिरे आयो, लुगाई कयो, आज मारे पीर हूँ आयो फोन। फोन। तो काले हूँ मारे पीर जाऊं। अरे। घरो धणी के, थू पीर जाई जणो थारे टाल मने आवड़े कोनी। आवड़े कोनी, आएंगे कोनी, थारो मुंडो देखी टाल मने रोटी को भावे। अरे। वा के गेला होया, हूँ तो सुबह गाड़ी में जाऊं, शाम री 6 वाली गाड़ी आवे ने, खमा। उणमें घरे परी आऊं। पहाड़ी रेलवे स्टेशन हो। अरे। घरो धणी गयो, धके धके लुगाई वे, लारे लारे वो घरो धणी वे। अरे। टिकट बारी में टिकट लायो। खमा। स्टेशन माथे गाड़ी आन रुकी। अरे। लुगाई ने टिकट दीनी। खमा। आ जान डब्बे में सीट माथे बैठी। अरे। सीट कनी बारी वे ने, लोह रा गातरा लागोड़ा। खमा। ओ बारी ऊबोड़ो ही वो गातरो जान लंबे लेर के रोवे। अरे। वा के काला हो गया, यूं रो कहूं, मिनख देखे ने मने ही हंको आवे, लाज आवे, पासी उतरूं के नीसी, की करे। अरे। जेड़े गाड़ी अपने हारू वेट थोड़ी करे। खमा महाराज। गाड़ी तो रवाना। हामो एक भाई अधखड़े, एक पछा एक परो। अरे। रोतो आयो। खमा। पूछ्यो, भाई साहब, यूं रो की करो? अरे। के रोवे कहूं रे, मारे मारे लुगाई रे प्रेम घणो। अरे। देखो के मारी लुगाई इण गाड़ी में गी पीर। पीर। जणो मैं कह्यो, शाम रो गाड़ी आवे 6 वाली, जणो थू घरे आजे री, नी तो थारे टाल मने आवड़े कोनी। जिके रो मने रोणो आवे। खमा महाराज। उणे पूछ्यो, भाई साहब, थारे धोळा आया, थे कीकर रो? अरे। के मने रोणो इण बात रो आवे, मारी लुगाई 4 महीना होया पीर ग्योड़ी। अरे। नेसो। खमा। आराम हो। अरे। हमें इण गाड़ी में अठे उतरी स्टेशन माथे ने मने जोए ने आवते गळे आली हड्डी हो जाई, जके रो रोणो। खमा महाराज। धर असमान भले डिग जावे, सूख जावे समुद्र सातों। अरे। हैं, धर असमान भले डिग जावे, सूख जावे समुद्र सातों। अरे मैं मारा पीवजी ने कबू न भूलूं, आठ पोर दिन रातों। रातों। अरे लागा बौण शब्द गुरों रा, घायल वे जकों री ए बातों। घर में लुगाई पतिव्रता वे। खमा महाराज। बाल गोपाल वे। अरे। रिपिया टका वे। खमा। पछे वो हरग कटी है, बीजो हरग कटी को है? अरे। हरग ऊपर कटी बणियोड़ो नी है। और नीचे पाताल में कटी हरग बणियोड़ो है कोनी। अपने बूढ़िया ही कही गया, उमरो पासो मिस कॉल ही नी आयो भाई, अठे हरग बणियोड़ो ने होरा बैठा। अरे। हरग सावे तो आंख में राखणी शर्म। शर्म। जीभ राखणी नरम। नरम। दिल में राखणो मरम। मरम। जेब राखणो गरम। गरम। ऑटोमेटिक हरग पगों हालना है, घिरे कटी जावणी जरूरत थोड़ी है। खमा महाराज। क्योंकि लूखो धान माथे रण। रण। लूखो धान माथे रण, घरे करकसा नार। नार। अरे पगों पाळो हालणो, ए नरक रा व्यवहार। खमा महाराज। ठाडो धान ऊनो घी न घरे अपसरा नार। नार। तरकी माथे हालणो, ए है सरग रा व्यवहार। अरे। के कुरी भोजन कुलखणी नार। खमा। कुरी भोजन कुलखणी नार, घर अजिया तणो व्यवहार। अरे। और सोथो मैलो कापड़ो, ए नरक निशानी चार। जणो के बालक बोलण दर्शन जासण यासक घर रे द्वार। द्वार। और सोथी है पीठ पमंगरी, ए सरग निशानी चार। चार। घिरे धन संपत्ति री कमी नी वे। अरे। बाल गोपाल वे। खमा। और पछे 1.25 हाथ धरती हूँ अधर हालो। अरे। भले चढ़ने साइकिल ही वो। अरे। 1.25 हाथ धरती हूँ अधर हालो जणो हमजणो हरग। खमा महाराज। अन कर किस्सा कबार जा लुगाई वे, उणरा लखण केड़ा वे, आगू तापे सड़ियोड़ी आई, जणे किणी बेटी री बाई। अरे। के साले धड़बड़ साल, दीसती डाकण दीसे। दीसे। अरे रोंधे धान कुदोन पीसणो मोटो पीसे। पीसे। दळिये री दो फाट ठूक देन रोटी होंदे। होंदे। नहीं घाघरे घेर, नहीं कोंसली रे कस बोंदे। बोंदे। अरे उघाड़ो राखे ओजरो, आडो नींदे पल्लो। पल्लो। अरे गिरधर के कविराय, एड़ी रोंड रंडवो ही भलो। अरे महाराज। पछे नी परणीजोड़ो ठीक है। अरे। पण लुगाई रे धके केड़ो अनवी वे नी। खमा। आ शक्ति है। अरे। कि वो तो डॉन है। खमा। कणी धारे कोनी। अरे। पण घिरे देवी धके आवे जणो झेर झेर। खमा महाराज। हर कोई जोड़े हाथ, कोमण आगे अनवी कैसा, है निमिया त्रिलोकीनाथ, राधा आगे राजिया। जण के प्रेम पोळ मारे सतगुरु पोढ़िया, मिलवा री लग री खोतो। खोतो। अरे गुरु चरण भणे रविदासा, तारम तार मिलाई तातो। अरे। अरे लागा बोण शब्द गुरों रा, घायल वे जकों री ए बातों। ए बातों। और भगवान विष्णु जको ने नारद जी के बापजी तो हूँ गुरु किणने करूँ? अरे। तो के थे कयो बाग री मूली, मृत्यु लोक में तो मैं जन्म लियो। अरे। भगवान विष्णु के मैं अगर अवतरित हुआ उठे तो मोने ही उठे जान गुरु करना पड़े। करना पड़े। राम कृष्ण से कौन बड़े, राम कृष्ण से कौन बड़े, वे भी गुरु कीन। अरे वे तीन लोक रा वे धणी, पण गुरु आगे आधीन। आधीन, जय हो। उण टाइम भगवान विष्णु कयो, मृत्युलोक में कोई शहर बतायो उज्जैन जैड़ो। अरे। उण शहर में जाजो, पहलो ही आदमी मिले गेट माथे, अरे। शहर रे दरवाजे माथे, उणने थे थोरे गुरु कर लेजो। गुरु कर। भगवान नारद जी पधारिया, उण शहर रे दरवाजे, आ नगरी रे दरवाजे ऊभा रिया। अरे। ये कीर मच्छियों री ओडी भरियोड़ो ऊभो। भगवान के रे, इणने तो गुरु कीकर करो? पाछा गया, भगवान विष्णु पूछ्यो, नारद जी गुरु करिया? के बापजी करूं किणने, कोई मिले जणो। के कोई बात नहीं, काले जाओ, काले गुरु कर नाखजो। अरे। दूजे दिन गया, उण हेर रे दूजे गेट जान ऊभा रिया। वो दूजे गेट ही मच्छियों री ओडी भरियोड़ो ने कीर ऊभो। अरे। भगवान नारद के रे बेटो तो काले ही तैयार, आज ही तैयार। इणने तो गुरु नहीं करो। पाछा गया, भगवान विष्णु पूछ्यो, नारद जी गुरु करिया? के बापजी करूं किणने, कोई मिले जणो। के कोई बात नहीं, काले गुरु कर नाखजो। अरे। पण काले गुरु कर नाखजो, पाछा खाली मती आजो। अरे। तीजे दिन गया, उण हेर रे तीजे गेट माथे जान ऊभा रिया। अरे। तीजे गेट माथे वो कीर मच्छियों री ओडी भरियोड़ो ने ऊभो। ऊभो। भगवान नारद देखे उण कीर ने, अन कीर देखे नारद जी ने। ओ जाणे ओ अठे क्यों आयो, ने ओ जाणे ओ अठे क्यों आयो। जेड़े उण गेट रे दरवाजे रे गेट माथे एक बीजी मार्केट लागोड़ी मच्छियों री। अरे। वे मछुआरा कहे के थूं अठे नवो आदमी कीकर आयो रे, अठे तो मोरी दुकान लागे। वो कह रे 3 दिन हुया किणी बेटे नुगरे रो मुंडो दीठो है, आठों नों री मारे गिराकी हुई कोनी। अन घिरे टाबर भूखो मरे 3 दिन हुया। आज की तो अठे बेन मने मजूरी करवा दो, घिरे आटो ले जाणो। अरे। भगवान नारद कोनो कान हुणियो, भगवान नारद के रे 3 दिन हुया, 3 दिन, दिन उगते पहला हूँ मुंडो बताऊं। अरे। नहीं, नहीं, बाप रे, 3 दिन हुया, टाबर भूखो मरे। ओहो। भगवान नारद है जान ही उण कीर रा पग पकड़िया कि हे महाराज, मने चेलो बणा दो। अरे। कि महाराज, आप ब्रह्मापुत्र हो, आप कोई दूजे ने गुरु करो, मारे महाराज देखो मछलियों मारणो धंधो है। अन गुरु करन थोरे मन में घृणा पैदा हुई कि मारे गुरु केड़ा मछलियों मारे। इणो तो थे पहला ही बीजा गुरु करो। ठीक है। उण टाइम भगवान नारद जी काबू पग झेल दिया। अरे। कि कई गमाया बाळे भोळे, कई गमा दिया अजाण। अजाण। अरे राम जी रे नाम री मने मोड़ी पड़ी पछाण। गुरु उपदेश ले। अरे। बैकुंठपुरी में गया, देव सभा बैठी है। अरे। और जे गेट रे माथे भगवान रा दो चौकीदार ऊभा है, अरे। जय और विजय। अरे। मो बड़न ढूका ने उत्तमा जी थे मोनो फट पकड़ियो, बूकियो नारद जी। किधर जाओ? के देव सभा में। के गुरु कियोड़ा है? अरे। नुगरो आदमी देव सभा में अलाउ? तो के गुरु कियोड़ा मारे। के कियोड़ा तो किणने कियोड़ा? अरे। के हमार करन आयो। के किया किणने? के हमार ही करन आयो। अरे महाराज, नाम तो को किणने करिया? अरे। के गुरु तो करिया, पण कहतो ही भगवान विष्णु हामे बैठा, थे गुरु रो अनादर करियो। अरे। गुरु रो अपमान करियो, इण वास्ते थने 84 भोगणी पड़े। पड़ी। भगवान नारद दौड़िया दौड़िया पाछा कीर रे जान पगे पड़िया, हे महाराज, भगवान रे मुंडे मने 84 रो हराप हो गयो। उण टाइम वो कीर समझावे कि जाओ, भगवान स्नान री तैयारी करता वे। अरे। जान भगवान ने पूछो, बापजी 84 वे केड़ी? जान पूछे, बापजी 84 केड़ी वे? अरे। भगवान विष्णु नारद ने बतावे, एक फोटो कोरियो चित्र। अरे। हाथी रो फोटो कोरियो, आधे में कीड़ा कलबले न आधो पाड़ो हाथी रो हाजो। हाजो। के पूछ्यो बापजी ओ? के ओ 84 रो अकर्मी जीव है, जिणे गुरु करन गुरु री भूंडियों कीनी है, गुरु री निंद्रा करी है। अरे। जके रा एड़ा वाल है। के बापजी इण हाथी में पूरी 84 आई री? के गेला, ओ तो सैंपल बतायो। तो के बापजी पूरी कोरीन बताओ। भगवान विधि विधि प्रकार हूँ पूरा 84 रा खंड कोरिया। और भगवान तो हनान करने गया और हे पूछ्यो नारद जी के बापजी आ पूरी 84? भगवान रे मुखारबिंद हूँ निकल्यो के आ नारद पूरी 84। हमें उणे फोटू रे माथे अळेटे। भगवान हनान करन बारे आया। नारद जी गट्टा खावे। के नारद कऊं करे रे? के बापजी 84 काटूं। के इयो कीकर काटे रे? के बापजी आपरे कर कमलों कोरियोड़ी, भळे अळवेटो काटूं, थे देखो के नी देखो, नी तो थोरे आंखों थकी काट दूं। के थने वो एड़ो हिकायो किणे? अरे। के वे मछलियों मारण वाला कीर है नी मारे गुरु।